ला ए सरवा मैदान करताटे देखो सगरी मोहल्ला घूमे निजा पूरा है जा होगा ताटे का रे दिन भर में क हाली मैदान करे आवेले 4 बजे भोरवा में हमारे साथे आई रहे फिरो आके होगा तले रतिया में का खिले रहे रे सरवा बड़ा बेकार महकत हईस सरवा पत्थरी गला दी रे। अरे का बताई भाई कल मामा आगी रहन आ 2 किलो पापा मुर्गा ला देना उहे तो नहीं ज्यादा चाप ले भाई का करी 2 बहारा 3 बहारा आवे के पड़ता बड़ा पतला मैदान करती भाई बोलो सन जान लेके पलांडू तोरा खातिर खुशखबरी बाटे। खुशखबरी कैसन खुशखबरी रे ए पलांटू नहीं जानत तोर वीडियो वायरल हो गेले हर वीडियो वायरल हो गइल और तू भोजपुरिया के बड़ा स्टार बन गेल बाले लंडा स्टार लंडा स्टार ये कैसन स्टार होला रे भोजपुरी के सबसे बड़ा स्टार के लंडा स्टार कहल जाला रे मोर भाई वो अब तू बड़ा स्टार बन गइले। हम स्टार बन गइनी ओए हम स्टार बन गइनी भाई हम स्टार बन गइनी सही में। अरे भाई देखी कौन वीडियो वायरल भेल बरे देख हम स्टार बन गइनी हम स्टार बन गइनी हम स्टार बन गइनी हम स्टार बन गइनी हम बन गइनी एक मिनट गांव वाला बड़ी हमरा थुकल बस रहिनु हां ई पहले गांव वालन के बतावे के बा कि हम स्टार बन गइनी हमर माई बाबू से का कहत रहसन कि तहर लइका बा हमनी के गांव के लइकन के बिगाड़ता ई फालतू काम करता पढ़त लिखत नहीं थे लेकिन अब ई खुशी के पहले हम अपना माई बाप के बताइम अब इहो बताइम कि तहर लइका भोजपुरी के सबसे बड़ा स्टार यानी लंडा स्टार बन गइल बा। हम लंडा स्टार बन गइल भाई हम लंडा स्टार बन गइल। लाइट उठवा भैया लाइट उठवा भैया लाइट उठवा भैया लाइट उठवा भैया लाइट उठवा भैया। बोल का बात बा काहे इतना जल्दी बाले। अरे भैया जी गजब हो गइल। का भइल रे अरे भैया जी भगलुआ के बेटा कौन रे उहे भगलुआ के बेटा पिंटू पेलंटिया। हाँ तो का भइल रे अरे भैया जी वो स्टार बन गइल कॉमेडी स्टार कौन आटू झाटू लाट छोटवा स्टार ना लंडा स्टार बन गइल भैया जी। लंडा स्टार ई कौन स्टार बा रे भैया जी लंडा स्टार के मतलब भोजपुरी के सबसे बड़ा कॉमेडी स्टार के लंडा स्टार कहल जाला। वो पेलंटिया कॉमेडी स्टार बन गइल वो लंडा स्टार ऊ कैसे रे। हाँ भैया जी हाँ देखी ना ओकर वीडियो बड़ी मजा आवेला। कारे घोसड़ी वाला हमार चेला होके तू ओकर प्रचार करत रे हैं। जब से खबर मिलल बा कि पेलंटिया स्टार हो गइल तब से हमार खून खौलता रे सरवा और तू हमारा कॉलेज पर नीमक दरत ले। माफ करी भैया जी गांव की नु बात बा खुशी तो होके करी तुहार गाड़ फट फाटो हमार छाट से मतलब बा।
अच्छा स्टार ऊ बनल बा आ खुशी तोरा काहे होता? भैया जी गुस्सा उतारे के बाद तू पिंटू प्लांटिया पे उतारी हमनी पक्का झाट उतर ले बानी। ठीक कहता रसन चला ऊ पिंटू पलंटिया खुशियाँ मनावता ओकर खुशी के हम नाम मातम में बदल दई ना हमरा हम लाग सोटा। भैया जी पिंटू प्लांटिया के करे के का हम तो कहते मार दी गोली। लेकिन भैया जी ओकरा पीछे प्रशासन घूमे लगिया सन। हमरा एके बात के दुख बा उ स्टार बनल कैसे। अब ओके ना छोड़म आ छोड़बो करब तो ओकर माई चोट के छोड़ब। कौन हम संतोष पागल ना है। काहे से कि भैया जी अशोक सिंह के ना बंटेक सिंह के लाड़ चटले हमन। लगम मारे लहू फे के मर जीवा बहन चोद तेरी माँ की चोद। कोना संतोष पागल है रे। चलो सब पिंटू पेलंटिया के बर्बाद करे। ए जी सुनी ना सुनात नहीं है का जी? ए हम का सुनी हम लार सुनी। हम सुबह से गाड़ फटल बा घास नोचत नोचत उ कहां गइल बा? गाड़ मड़बावे गइल बा। घोसड़ा तू ही करा के बिगड़ ले बालू। बाक जी काहे इतना भड़का तनी उ कहीं गोइल बा त अइबे ना करी। ए जी आई ना डाल दी। अरे साला हमार माई पापा से बहुत प्यार कर रहा रे साला। देखा तो कितना प्यार कर रहा कितना प्यार से बुलाती है हमारी मम्मी। पक जी हटी सटत का बनी ली हई सुइया में डोरवा डाल दी। अरे भाग रे खेला करी यही खातिर बोले लड़की की सुई में टोरा डाले के बाद भिखारी सिंह का झुराइल झाट में झुरा के मर जेती। लेकिन टोरा लगे इतनी ना भोसड़ी। जोरे भेड़ुआ मुत पिया हम जानती कि तोर 5 मिनट के पावर बा त हम अपन नैहर के यार साथे ना रसल लिया मनई थी तोरा यहाँ मुंह दिखावे थी। अरे माई बाबूजी तू लोग मर्द हमेशा लड़बे करेला जा। अरे आज खुशी के दिन बा तने आज तो कम से कम चुपचाप रह जा महाराज। तोरा मालूम नहीं है माई ये माई हम स्टार बन गई नी। भोजपुरी के सबसे बड़ा स्टार लंडा स्टार बन गई नी माई। अरे हमार बाबू अरे हमार लाल हम जानत रही कि तू एक दिन स्टार बनवे तू लंडा स्टार। अरे हमार बाबू बाबू के पैर छू के आशीर्वाद ले ले। बाबूजी पड़ा सारे दोगला का औलाद। ना बाबूजी हम तो हरे औलाद हई। सबका लड़का पुलिस दरोगा आर्मी बनता आई सर स्टार बनी है वो लंडा स्टार बनी है। जाए दे हमरो तो नाम तो होबे ना करी यार। चला हमारे तो मनवा करते लागता आज होई लागता पेलंटिया तो छोटका भाई आई। का हो उदास बाड़ू
काहे रो ताड़ू? कुछ बात हो तो हुई बा? अरे यार तारा तो खुश होके भी चाहिए, कुछ खबर बा, कुछ मालूम बा? अरे यार हम स्टार बन गई नी, तारा खुशी होके के चाहिए। भोजपुरी के सबसे बड़ा स्टार बन गई नी, लंडा स्टार। हम जानते हैं कि खुशी कैसे हो ना, कि खुशी कैसे हो ना। अरे ना रोल जाला। अरे नतिया भेड़ू बाबा, ये हमार खुशी क्या सुना हो, दुख के आंसू है, दुख के। तोहरा दुख? हमरा होते तोहरा दुख हो गई। अरे हाँ ये नती, तारा रहते उन छोटा हमारी इज्जत लूट लस। अब हम कहूँ के मुंह देखा लग ना रह, हमार रेप करके चल गए नती। हमारा रहते छोटा तोर इज्जत लूट के चल गई। हम ओकरा गाड़ी में पास ना कर देनी ना, तो फिलहाल के बनल लंडा स्टार ना।